नमस्कार, कार्यक्रम ऑपरेशन डोगरी शब्दें च थुआढ़ा सुआगत ऐ। इस कार्यक्रम च अस डोगरी दा इक शब्द लैन्ने आं ते ओह्दे उप्पर चर्चा करने आं। थुआढ़ा सारें दा सुआगत इस कार्यक्रम च अस करने आं, में ते मेरे सैहयोगी जेह्ड़े शमी दमीर होर न। लेकिन एह् कार्यक्रम च इक शब्द दे उप्पर चर्चा अस जरूर करिये, लेकिन ओह्दे शा पैह्लें शमी होर जेह्ड़ा इक गाना गुनगुना करदे हे ते बड़ा गै मज़ेदार गाना। पैह्लें ओह्दे दो बोल जेह्ड़े ओह् सुनी लैन्ने आं। हो राही कुकड़ी ते, हो राही कुकड़ी ते उग्गी पे दाने ओ, रली मिलियै असें खाने ओ। राही कुकड़ी ते उग्गी पे दाने ओ, रली मिलियै असें खाने ओ। बिल्कुल, ते अज्ज दा शब्द बी जेह्ड़ा इस्सै, जेह्ड़ा एह् गीत इ'नें गाया ऐ, इस्सै चा निकला करदा ऐ, कुकड़ी। ते कुकड़ी शब्द केह् ऐ, ओह् मेरे सैहयोगी जेह्ड़े शमी दमीर होर तुसेंगी जानकारी देङन। शमी जी। सब तों पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। जि'यां गलांदे न, कुकड़ी दा नांऽ सुनदे गै केइयें दे मूंह च, जीभ च पानी निकली जंदा, भाई वाह, कुकड़ी। केईं लोकें गी कुकड़ी दा मतलब होना जि'यां अस HEN, हैन, हैन माने मुर्गी, ते मुर्गी दा मतलब होना कुकड़ी। केईं लोक कुकड़ी उसी आखदे न, पर अस जेह्दा जिक्र करा दे आं, साढ़ी डोगरी भाशा च कुकड़ी जेह्ड़ी होंदी ऐ, जि'यां में गाने कन्नै ते सनाया, राही कुकड़ी ते उग्गी पे दाने। एह् छल्ली गी अस जेह्ड़े छल्ली दे दाने, छल्ली उगानी, मक्क। मक्क, उसी कुकड़ी आखदे डोगरी बिच। ते इस करियै में गलाया कि जि'यां दविंदर होरें शब्द दित्ता, साढ़े केईं दर्शक आखन भी, "लै भाई, एह् कुकड़ी आखा दे ते कुकड़ी कुसी निं पता?" हैं, एह् जिसलै मर्जी दिन ध्यार होऐ, अज्ज ऐतवार ऐ ते अज्ज कुकड़ी, लोक सोचा दे होने भी अज्ज कुकड़ी ते लोक वैसे खा दे होने, एह् निं पता। इत्थै जेह्ड़ा डोगरी शब्द ऐ, ओह् कुकड़ी ऐ, मक्क। मक्क मतलब छल्ली। ते अजकल इंग्लिश बिच बी बड़ा मशहूर होई गेदा। दिक्खो जी, शमी जी, तुसें गल्ल जेह्ड़ी इत्थै कीती, कुकड़ी, हां। छल्ली, हां। मक्क। हां। इक पॉपकॉर्न। चीज इक, ते जेह्ड़े ओह्दे मतलब जेह्ड़े बक्ख-बक्ख निकला दे, बिल्कुल, बिल्कुल। शब्द बी जि'यां त्रै होई गे, कुकड़ी, छल्ली ते मक्क। केइयें थाह्रें पर मक्क शब्द बरतोंदा, केइयें पर छल्ली, केइयें थाह्रें पर कुकड़ी, जेह्ड़ी शब्द एह् बरतदे न। लेकिन है इक्कै, इक्कै चीज ऐ। हां। हून कुकड़ी गल्ल करचै, कुकड़ी दो होई गे। इक ओह् जेह्ड़ी टुरदी फिरदी दो लत्तें आह्ली। दो लत्तें आह्ली। बिल्कुल। ते इक जेह्ड़ी, एह् जेह्ड़ी छल्ली मक्क दी गल्ल करा करदे न। बक्ख-बक्ख थाह्रें पर एह् शब्द जेह्ड़े बरतोंदे न, लेकिन एह् कुत्थें बरतोंदे न, जि'यां शमी होरें पैह्लें गै तुसें गाने दे राहें जेह्ड़ा दस्सी दित्ता ऐ कि राहियां कुकड़ी ते उग्गी पे दाने ते रली मिलियै असें खाने। बिल्कुल, रली मिलियै असें जेह्ड़े खाने न। एह् इत्थुआं सेही होंदा कि एह् जेह्ड़ा मक्क कन्नै जुड़े दा ऐ। ते अगर दूई कुकड़ी दी गल्ल करचै, जेह्ड़ा चलदी ऐ, तां ओह् जेह्ड़ी कुकड़ी तुसें सारें गी गै पता ऐ। दो लत्तें आह्ली। बिल्कुल। ते उसी फ्राई करियै दूए तरीके कन्नै खाद्धी जंदी ऐ। वैसे अज्ज ऐतवार ऐ ते केइयें घर ओह् मुर्गी ऐ, पर उसी कुकड़ी आखदे लोक, जि'यां कुक्कड़ ते कुकड़ी। बेसिक जेह्ड़ा असें अज्ज दा शब्द दा मतलब हा, ओह् हा छल्ली, मक्क ते कन्नै त्रीया नांऽ बी तुसें लेआ, छल्ली, मक्क कुकड़ी। ते कुकड़ी। बिल्कुल। ते एह् होई सकदा कुतै थाह्रै उप्पर जेह्ड़ा होर बी इसगी किश आखदे होन, हां। ते अगर ओह् बी जानकारी असें मिलग ते ओह् बी थुआढ़े कन्नै अस जेह्ड़ी सांझा करगे। कोशश इ'यै रौंह्दी कि डोगरी दा जेह्ड़ा शब्द ऐ, और जेकर कोई दर्शक असेंगी सांझा करग ते अस उस दर्शक दा बी नांऽ बोलगे, ओह् कुत्थूं उ'नें साढ़े कन्नै एह् शेयर कीती ऐ गल्ल कि इसी होर केह् आखदे न। ते अस चाह्न्ने कि साढ़े कन्नै डुग्गर दे प्रदेशा दे ज्यादा शा ज्यादा लोक जुड़न ते अपने विचार असेंगी दस्सन ते अस उं'दे कन्नै आदान प्रदान करचै, तां कि अस डोगरी गी होर उप्पर अगली गैं तक लेई चलचै। बिल्कुल, ते जि'यां कल गै इक जेह्ड़ी कताब जेह्ड़ी रिलीज होई ही, पटारू चेतें दा। पटारू केह् होंदा, ओह्दे उप्पर बी जेह्ड़ी चर्चा अस जरूर करगे। औने आह्ले जेह्ड़ा साढ़ा अगला कार्यक्रम ऐ, अगला जेह्ड़ा एपिसोड ऐ, अगला ऑपरेशन। अगला ऑपरेशन ऐ जेह्ड़ा, ओह् अस करगे पटारी दा। बिल्कुल। क्या बात। ते हून फिलहाल असें दौनीं गी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।